का 12 माल बाटे ताजा पंडित जी का 12 ओढ़नी में पोंछ दो 111 ओढ़नी में पोंछ दो 111 ए पंडित जी ओढ़नी में पोंछ दो 111 माल बाटे ताजा पंडित जी का 12 माल बाटे ताजा पंडित जी का 12 ओढ़नी में पोंछ दो 111 ओढ़नी में पोंछ दो 111 ए पंडित जी ओढ़नी में पोंछ दो 111 ओढ़नी में पोंछ दो 111 चेला जजीमान हमारा डोर बा हेलिया वहेन जादव जी के खोड़ हर बा देख ली है चेला जजीमान हमारा डोर बा हेलिया वहेन जादव जी के खोड़ हर बा अब बाबू साहेब अब तू ही संभारो अब बाबू साहेब अब तू ही संभारो ओढ़नी में पोंछ दो 111 ओढ़नी में पोंछ दो 111 ए पंडित जी ओढ़नी में पोंछ दो 111 ओढ़नी में पोंछ दो 111 के बोलावस घून सारी में रायो जी धरेलन भरिया कवारी में साहो जी तोह के बोलावस घून सारी में रायो जी धरेलन भरिया कवारी में चौधरी जी आवो तनी तू मजा मारो चौधरी जी आवो तनी तू मजा मारो ओढ़नी में पोंछ दो 111 ओढ़नी में पोंछ दो 111 ए पंडित जी ओढ़नी में पोंछ दो 111 ओढ़नी में पोंछ दो 111 कहबू सब तैयार बा तोहरा पीछे लागल यूपी बिहार बा जेकरा से कहबू सब तैयार बा तोहरा पीछे लागल यूपी बिहार बा हमहू थोड़ा मार ले आधा कोई के ढारो कहेलन तिवारी जी झूठ बा खंघारो ओढ़नी से पोंछ लो 111 ओढ़नी में पोंछ दो 111 ए पंडित जी ओढ़नी में पोंछ दो 111
ओढ़नी में पोछ द 111। माल बाटे ताजा पंडित जी का 12, माल बाटे ताजा पंडित जी का 12। ओढ़नी में पोछ द 111, ओढ़नी में पोछ द 111। हे पंडित जी ओढ़नी में पोछ द 111, ओढ़नी में पोछ द 111, ओढ़नी में पोछ द 111, ओढ़नी में पोछ द 111।